बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद रखता हूँ सब दोस्त खैरियत से होंगे। मेरे प्यारे दोस्तों, आज आप दोस्तों की खिदमत में हाजिर है बंदन अच्छे से नादर हुसैन नादर बलोचकोट फार्म डेरा गाजी खान से। बेसिकल इस वक्त मेरे फार्म पर अल्हम्दुलिल्लाह मेरे दोस्त आए हुए हैं। ये मेरे दोस्त किस शहर से हैं और कितने जानवर यहाँ से परचेज़ किए, दोस्तों ने मेरे फार्म पे कैसे पाए और पहले उन्होंने कौन कौन से फार्म वगैरह चेक किए, और ये पूरी डिटेल आपको मेरे दोस्त देंगे। दोस्तों ने यहाँ पे कैसे पाए और कैसी डील रही है, अल्हम्दुलिल्लाह जानवर महंगे सस्ते, ये मेरे दोस्त आपको अपने ज़बानी मैसेज देंगे। वीडियो को आप लाइक करें, चैनल नादर बलोचकोट फार्म को सब्सक्राइब कर दें, तो है मेरे दोस्त की ज़बानी आप दोस्त को सुनिएगा। ये मेरे दोस्त आप अल्हम्दुलिल्लाह आए हुए हैं। मैं भी दुआ गूँ जितने मेरे दोस्त आप वीडियो को वॉच कर रहे हैं, सबसे गुजारिश है कि आपने दुआ करनी है, अल्लाह पाक दोस्तों को नसीब करे, अल्लाह पाक ने मज़ीद शौक़ अता करे, आमीन सुमा आमीन। अस्सलाम वालेकुम बरादर। जी बरादर, इसमें नाम थोड़ा तारुफ करें, आपका नाम क्या है? मेरा नाम आतिफ मंजूर है, मैं चकवाल से आया हूँ। जी आतिफ मंजूर जी, थोड़ा ज़ोर से बोले क्योंकि काफ़ी जी मंजूर। हम कल चकवाल से आए हैं जी और शाम को पहुँचे थे जी इधर मुल्तान में, हमने स्टे किया जी। फिर सुबह इधर डेरा गाजी खान में आए जी तो तकरीबन हमने डेरा गाजी खान के जितने भी फार्म थे सब का विजिट किया। जी साबर गोट फार्म, इमरान गोट फार्म, अदनान गोट फार्म जी लेकिन हमें जो रिस्पांस मिला इधर से नादर बलोच जो फार्म है जी माशाल्लाह, नादर भाई, रबनवाज भाई, डॉक्टर सदात भाई ने बहुत अच्छा रिस्पांस दिया जी अल्हम्दुलिल्लाह। हमने बहुत रेस्पेक्ट दी जी अल्लाह आपकी हमें इज़्ज़त दे। बहुत अच्छा रिस्पांस मिला। हमने तकरीबन 20 बकरे और 10 दुम्बे और 4 बैल इनसे खरीदे हैं। 4 बैल भी आपने खरीदे हैं? जी 4 बैल जी। खरीदे हैं। बकरे कितने हैं सर? 20 बकरे हैं और 10 दुम्बे। जी माशाल्लाह, 10 दुम्बे भी हैं। जी जी। तो अभी थोड़ी देर के बाद गाड़ी आएगी, हम लोड करवाएंगे। जी तो हमारी सब दोस्तों की यही अपील है कि जब भी आपको ज़रूरत पड़े इधर नादर बलोच फार्म जो है इसका ज़रूर विज़िट करें। जी इंशाल्लाह ज़रूर फ़ायदा होगा आपको। जी इंशाल्लाह। सर सुबह आपने और फार्म वगैरह चेक किए हैं, आप लास्ट में मेरे फार्म पे आए हो सर? हमने मंडी भी चेक की, उसके अलावा साबर जो है ना उसका गोट फार्म, अदनान गोट फार्म, इमरान गोट फार्म जी, लेकिन हमें कोई अच्छा रिस्पांस नहीं मिला। जी। तो माशाल्लाह इन्होंने नादर बलोच फार्म ने बहुत इज्जत भी दी है, अल्लाह आपकी और इज़्ज़त। हमें जो है ना बहुत मार्जिन पे हमें जो है ना वो माल इन्होंने अपने जी। फार्म से जो है ना वो दिया है और हमने परचेज किया है। जी सर, इसमें गिरामी नाम क्या बताया सर? आतिफ मंजूर फार्म जी चकवाल। जी फार्म चकवाल। ख़ास से लोकेशन क्या है ऐसी? ये जेलम रोड पे हमारा गांव है बुढ़ियाल जी और ज़िला चकवाल, तहसील जी। ज़िला चकवाल। आतिफ भाई, ये रखने का प्लान है या जाके सेल करने का प्लान है? नहीं, हमें अभी हम रखेंगे इंशाल्लाह। जी तो फिर आगे आपको पता है कि सेल परचेज का काम चलता रहेगा जी इंशाल्लाह। और हमारे भी यही है प्लान है कि हम इसको मजीद और अपने फार्म को इंक्रीज करें। जी इंशाल्लाह। जी अल्लाह आपको मज़ीद शौक़ अता करे। आतिफ भाई, अल्लाह पाक आपके नसीब करे। मैं दुआ गूँ जितने दोस्त साहब आप वीडियो को वॉच कर रहे हैं, आतिफ भाई के हमने बैल भी आपको दिखाने हैं और अल्हम्दुलिल्लाह जानवर भी आपको दिखाने हैं। तो आपसे गुजारिश है वीडियो को मुकम्मल देखिएगा, इंशाल्लाह मैं आपको आतिफ भाई का एक एक जानवर और हम आपको बैल भी दिखाएंगे। बैल यहाँ से मिले हैं या इधर उधर से कहीं से मिले हैं? जी यहाँ से ही लगे। 4 बैल आपने एक ही साथ लिए? एक ही साथ ही। रेट में जानवर में मुतमैन है आतिफ भाई? माशाल्लाह बहुत मार्जिन से मिले, घर जैसा माहौल पाया है? इंशाल्लाह। जी अल्लाह आपको मज़ीद शौक़ अता करे। आते भाई शुक्रिया। और ये मेरे नौजवान यंग आदमी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह इन्हें इज़्ज़त दे कि नौजवान माशाल्लाह सुन्नत नबवी ये रिज़्क़ रखना मेरे दोस्तों। तो ब्रदर इसमें नाम थोड़ा तारुफ करें, नाम क्या है ब्रदर? मेरा नाम सुल्तान। सुल्तान भाई। सुल्तान भाई कहाँ से? चकवाल से। फार्म चकवाल। जी कितने जानवर लिए सुल्तान भाई? इनके साथ ही हूँ। जी जी जानवर कितने लिए हैं सुल्तान भाई? 20 बकरे लिए हैं, 10 दुम्बे लिए हैं और 4 बैल। 4 बैल लिए हैं। मेरे फार्म पे कैसे महसूस किया है? बहुत अच्छा है माशाल्लाह, बहुत अच्छा। पहले आपने और फार्म वगैरह भी चेक किया, यहाँ पे रेट में हमारे रवैये से बहुत माशाल्लाह, बहुत घर जैसे माहौल पाया? बहुत अच्छा, आपके जानवरों में कोई रद्द बदल चेंज है? बहुत ज़बरदस्त है, किसी किस्म की दिक्कत? कोई मसला नहीं, बिल्कुल ठीक है। जी हमने जब माल परचेज नहीं किया तो उस वक्त भी रबनवाज भाई का और नादर भाई का बिहेवियर बहुत अच्छा था। जी जी ताबेदार। खरीदने के बाद भी मतलब कोई फ़र्क नहीं हमें पाया। अल्लाह आपको इज़्ज़त दे। जी बिल्कुल। सर फार्म वगैरह आपने और भी चेक किए, यानी कि बेहतर पाया है नादर बलोचकोट फार्म को? जी। रेस्पेक्ट भी मिली है और हमें जो है ना हम बहुत सेटिस्फाइड हुए 100%। जी जी शुक्रिया। आने वाले दोस्तों को कोई मैसेज देना चाहिए नादर बलोचकोट फार्म की तरफ से? चकवाल से लोग नए आते हैं, सोचते हैं यार जब वहाँ पे जाएंगे माल पता है मिलता है नहीं मिलता,
انہیں تھوڑا سا یہی کہوں گا کہ نادر بھائی نے جو فرض کا ایڈورٹائزمنٹ کرتے ہیں 100% اس کو کرتے ہیں. جی الحمدللہ. تو اب جب دوست کسی کو چاہیے کوئی ایسا بکری یا بکرے وغیرہ دمبے وغیرہ بیل وغیرہ جی تو میں کہوں گا کہ نادر بلوچ فارم کا ضرور وزٹ کریں. جی انشاءاللہ بھائیوں کو بہت فائدہ ہوگا. جی شکریہ عاطف بھائی. عاطف بھائی کہ میں آپ کو جانور دکھاتا ہوں باقاعدہ ابلا گلمورے مندرے بھی ہیں بیچ میں اور کچھ جو ہیں وہ گلابی وائٹ زیادہ تعداد میں بکرے ہیں. اور دوست نے کہا ہے کہ ہمارا پلان ہے یعنی کہ قربانی کے لیے ہم نے تیار کرنے ہیں اور اللہ پاک ان کی سوچیں مرادیں پوری کرے. اللہ پاک ہمیں بھی سلوک کرے. ٹائم تھوڑا سا شام کا ہو رہا ہے جس کی وجہ سے اگر ویڈیو آپ کو اچھی طرح سے سمجھ نہ آئے ہو تو اس کے لیے معذرت میرے دوستو. ہم آپ کو گائیڈ کرتے ہیں جیسے کہ آپ دوستوں کو پتہ ہے نادر بلوچ کوٹ فارم پہ الحمدللہ اللہ کے فضل و کرم سے پورے پاکستان سے دوست آتے ہیں. آپ بھی آنا چاہتے ہیں ویلکم. ایزی کے کھلے دل سے کسی قسم کی دقت پریشانی درپیش نہیں آئے گی. میرے دوستوں کے آپ نے بیل دیکھنے آتے ہیں بھائی کے اور سلطان بھائی کے وہ ہم آپ کو دکھا دیتے ہیں اور گاڑی آنے والی ہے باقاعدہ ہم لوڈ کریں گے انشاءاللہ. تو میں آپ کو دوست کے جو بیل بچڑے ہیں وہ بھی آپ کو میں دکھا دیتا ہوں. تو میں بھی ہر ویڈیو میں یہ ریکویسٹ کرتے رہتا ہوں میرے دوستوں ادھر ادھر جانے سے بہتر ہے کہ ڈائریکٹ آ کے نادر بلوچ کوٹ فارم کا وزٹ کریں. انشاءاللہ آپ کو ریسپانس ملے گا میرے فارم پہ. ویسے اچھی راب کی ذات ہے انسانیت کے ناطے انشاءاللہ نادر بلوچ کوٹ فارم آپ کو مایوس نہ کرے گا نہ کیا ہے اور انشاءاللہ یہاں پہ آپ کو ریسپانس ملے گا. آپ اچھا پائیں گے میرے دوستوں. چلائیں تھوڑا سا بکرے چلائیں یہ سارے اور یہ سارے بکرے ہیں 20 بکرے اور جس میں 10 عدد جو ہیں ابلا گل مورے مندرے ہیں اور ہم آپ کو بیل دکھا دیتے ہیں جو میرے دوستوں کے بیل ہیں اور یہ کھڑے ہوئے ہیں. یہ آپ کے سامنے یہ چیک کر سکتے ہیں 4 بیل بچڑے بھی ہیں اور یہ تازہ ترین مناظر آپ کو نادر بلوچ کوٹ فارم کی طرف سے دکھائے جا رہے ہیں میرے دوستوں. یہ اسی طرح میرا جو باڑے ہیں اسی طرح جانور سے بھرے پڑے یہ ککا بلے مندرے ماشاءاللہ اور یہ مکی چینی بریڈ کی بکریاں میرے دوستوں. ڈیرا نادر بلوچ کوٹ فارم یہ ڈیرا غازی خان نے پورے پاکستان کا سب سے بڑا گوٹ فارم ہے اور انشاءاللہ ہم اپنے ذاتی جانور دیتے ہیں اور اپنے فارم سے دیتے ہیں. آپ کی ادھر ادھر گھمائیں گے پھرائیں گے نہیں میرے دوستوں. اور جیسے کہ لوگ ذلیل کرتے ہیں ادھر ادھر بیکوں پہ آپ کو پھرائیں گے رلائیں گے ایسا نادر بلوچ کوٹ فارم پہ نہیں ہے اور آپ کو ہر چیز الحمدللہ آپ کو موقع پہ ملے گی اور انشاءاللہ اچھا پاؤ گے میرے فارم پہ. جیسے کہ آپ دوستوں نے میسیج دیا ہے میں باقاعدہ دوستوں کے جو بیل ہیں وہ آپ کو دکھا دیتا ہوں دوبارہ. تو الحمدللہ آپ بیل بھی دیکھ کے ویڈیو کو لائک کرتے جائیں فالو کرتے جائیں. اندھیرا ہے تھوڑا سا تو اسی وجہ سے میں نے تھوڑا لائٹ آن کر دی ہے. یہ میرے دوستوں کے 4 بیل ہیں نمبر 1 نمبر 2 نمبر 3 اور نمبر 4 یہ 4 بیل ہیں. باقی باقاعدہ دوست نے آپ کو میسیج دیا الحمدللہ دونوں دوستوں نے. تو میں دعا کروں جتنے دوست آپ ویڈیو کو واچ کر رہے ہیں دیکھ رہے ہیں سن رہے ہیں سب سے گزارش ہے کہ دعا کریں اللہ پاک ہمیں شروع کرے اللہ پاک میرے دوستوں کے نصیب کرے آمین ثم آمین. فی الوقت میں آپ دوست سے اجازت چاہتا ہوں ملتا ہوں جلد اگلی ویڈیو میں. تو اس دیجیے اجازت اپنا خیال رکھیے گا دعا میں یاد رکھیے. اوکے اللہ حافظ. نادر بلوچ کوٹ فارم.